Assalamu alaikum. Welcome back to a series preparation general knowledge past paper question. Wall Street is located in New York. Partition of Bengal occurred in 1905. When did Liaquat Ali Khan join Muslim League? 1923. Pakora River is located in Panama. Demography is the study of population. Women shelter home is called Darul Aman. The largest fort in Pakistan is Rani Fort. The speed of sound maximum at एयर एट ज़ीरो सेंटीग्रेड। डियर स्टूडेंट, अब हम इन तमाम सवालात की तफसील आपके साथ शेयर करते हैं ताकि आप इंटरव्यू सवाल इम्तिहान के साथ साथ इंटरव्यू की तैयारी भी कर सकें। इसके लिए आप इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और बेल आइकन को ज़रूर दबा दीजिएगा ताकि हर वीडियो आपको वक्त पर मिल सके। वॉल स्ट्रीट इज़ लोकेटेड इन, वॉल स्ट्रीट कहाँ वाक़या है? न्यूयॉर्क में। वॉल स्ट्रीट न्यूयॉर्क शहर के लोअर मैनहट्टन के फाइनेंशियल डिस्ट्रिक्ट में 8 ब्लॉक पर मुश्तमिल एक तवील सड़क है जिसकी लंबाई 800 मीटर है। वॉल स्ट्रीट लोअर मैनहट्टन न्यूयॉर्क सिटी अमेरिका में वाक़या है। ये मैनहट्टन के फाइनेंशियल डिस्ट्रिक्ट में ब्रॉडवे से साउथ स्ट्रीट तक 8 ब्लॉक्स पर चलने वाली एक गली है। वॉल स्ट्रीट अमेरिकी मालियाती सनत का तारीखी मरकज़ होने की वजह से मशहूर है और ये न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज, जिसे हम शॉर्ट फॉर्म में NYSE कहते हैं, का घर है जो दुनिया की सबसे बड़ी स्टॉक एक्सचेंज में से एक है। पार्टीशन ऑफ बंगाल अकर्ड इन, बंगाल की तकसीम कब वाक़या हुई थी? 1906 में। लॉर्ड कर्जन जो 1899 से 1905 तक हिंदुस्तान का वायसराय रहा, सुबह बंगाल की तकसीम 16 अक्टूबर 1905 को इनके वायसरे के दौरान अमल में आई। तकसीम ने सूबा को मगरबी बंगाल जिसकी अक्सरियत हिंदू थी और मशरक़ी बंगाल जिसकी अक्सरियत मुस्लिम थी के दरमियान कर दी, लेकिन मशरक़ी बंगाल में हिंदुओं की काफ़ी अक़लियतों और मगरबी बंगाल में मुसलमानों को छोड़ दिया, जबकि मुसलमान तकसीम के हक़ में थे जैसा कि उनका अपना सूबा होगा। हिंदुओं ने इसकी मुखालफत की। When did लियाकत अली ख़ान ज्वाइन मुस्लिम लीग? मुस्लिम लीग को लियाकत अली ख़ान ने कब ज्वाइन किया था, शमूलियत इख्तियार की थी? 1923 में। लियाकत अली ख़ान ने 1923 में ऑल इंडिया मुस्लिम लीग में शमूलियत इख्तियार की। लियाकत अली ख़ान का शुमार मुस्लिम लीग के सरकर्दा रहनुमाओं में होता है और उन्होंने एक आज़ाद कौम के तौर पर पाकिस्तान की तख्लीक में अहम किरदार अदा किया। लियाकत अली ख़ान 1 अक्टूबर 1895 में पैदा हुए और उनका इंतकाल 16 अक्टूबर 1951 को हुआ। लियाकत अली ख़ान एक पाकिस्तानी वकील सियासतदान थे जिन्होंने 1947 से अपने कत्ल तक पाकिस्तान के पहले वज़ीर आज़म के तौर पर खिदमत सर अंजाम दी। वो तहरीक पाकिस्तान के सरकर्दा रुकन भी रहे। पार कोरा रिवर इज़ लोकेटेड इन, पारकोरा दरिया कहाँ पे वाक़या है? पानामा। दरियाए पारकोरा पानामा सिटी से शुमाल मशरक़ की तरफ सिर्फ 1 घंटे की मसाफत पर वाक़या है। दरियाए अमेज़न यानी कि रिवर अमेज़न जो है वो दुनिया का सबसे लंबा दरिया है और ये जनूबी अमेरिका के कई ममालिक से गुज़रता है। अमेज़न दरिया 4225 मील लंबा, 6800 किलोमीटर लंबा है। हुजम के एतबार से दरिया अमेज़न दुनिया का सबसे बड़ा दरिया है। दरिया यांगसी जिसकी लंबाई 3915 मील 6300 किलोमीटर लंबा है और ये चीन और एशिया दोनों का सबसे लंबा दरिया है और दुनिया का तीसरा लंबा दरिया है। यानी कि सवाल ये पैदा यहाँ पे होता है, इस सवाल का जवाब है कि एशिया का सबसे लंबा दरिया कौन सा है, तो वो उसका नाम है दरियाए यांगसी। पाकिस्तान का सबसे लंबा दरिया जो है वो दरियाए सिंध है जिसकी कुल लंबाई तकरीबन 3180 किलोमीटर 1976 मील है। डेमोग्राफी इज़ द स्टडी ऑफ, डेमोग्राफी किसका मुतालिया है? आबादी का। डेमोग्राफी इंसानी आबादी का शुमारियाती मुतालिया है। ये लफ्ज़
یونانی الفاظ لوگ جس کا مطلب ڈیمو گرافی مطلب تصویر سے ماخوذ ہے۔ آبادی کا جغرافیائی نام سے بھی جانا جاتا ہے۔ ڈیموگرافی جگہ اور وقت کے ساتھ آبادی کے سائز، ساخت اور نقل و حرکت کی جانچ کرتی ہے۔ اور ڈیموگرافی کے فادر کسے کہا جاتا ہے؟ جان گرانٹ کو کہا جاتا ہے، جو 1620 میں پیدا ہوئے اور 1674 میں ان کا انتقال ہوا۔ Who called shelter home women shelter home is called دارالامان۔ سب سے پہلے سوشل ویلفیئر ڈپارٹمنٹ نے تشدد کا شکار خواتین کو پناہ دینے کے لیے تمام 8 ڈویژنل ہیڈ کوارٹر میں دارالامان قائم کیا۔ وقت گزرنے کے ساتھ ساتھ خواتین کے حقوق کے حوالے سے بیداری میں اضافہ ہوا اور وہ اپنے حقوق کے بارے میں زیادہ جانکاری حاصل کر رہی ہیں۔ اس کے نتیجے میں ہر ضلع میں شیلٹر ہوم کی ضرورت پیش آئی اور محکمہ نے دارالامان کا جال پنجاب کے تمام 36 اضلاع میں پھیلا دیا۔ ان گھروں میں ایک وقت میں 20 سے 50 خواتین رہائش پذیر ہو سکتی ہیں۔ نیکسٹ کوشچن ہے، دا لارجسٹ فورٹ ان پاکستان از، پاکستان میں سب سے بڑا قلعہ جو ہے وہ رانی کوٹ ہے۔ پاکستان میں قلعہ رانی کوٹ کو سندھ کی عظیم دیوار کے نام سے جانا جاتا ہے اور اسے دنیا کا سب سے بڑا قلعہ مانا جاتا ہے، جس کا سرکمفیرنس تقریباً 32 کلومیٹر 20 میل ہے۔ روہتاس قلعہ پاکستان کا سب سے چھوٹا اور قدیم ترین قلعہ ہے۔ دنیا کا سب سے اونچا قلعہ کون سا ہے؟ مسادہ قلعہ جو یروشلم میں واقع ہے۔ دا اسپیڈ آف ساؤنڈ میکسیمم ایٹ، آواز کی سپیڈ سب سے زیادہ کس میں ہوتی ہے؟ ہوا میں 0 سینٹی گریڈ پر۔ ٹھوس میں آواز کی رفتار زیادہ سے زیادہ ہوتی ہے کیونکہ ٹھوس میڈیم میں مالیکول کے مائعات یا گیسوں کے مقابلے میں مضبوطی سے اکٹھے ہوتے ہیں، جس سے آواز کی لہریں تیزی سے سفر کرتی ہیں۔ ہوا میں آواز کی کیا رفتار ہے؟ خاص طور پر 0 سینٹی گریڈ 32 فارنہائٹ کے درجہ پر خشک ہوا کے لیے آواز کی رفتار کی جدید جو قدر ہے وہ 331.29 میٹر ہے، 1086.9 فٹ فی سیکنڈ ہے۔ ڈیئر اسٹوڈنٹ، اگر آپ کو ہماری یہ ویڈیو اچھی لگی ہے تو ہماری ایک پلے لسٹ بنی ہوئی ہے پاس پیپر کی، اب وہاں جا کے دوسری ویڈیو کو بھی واچ کر سکتے ہیں۔ یہ ویڈیو آپ کو تمام کمپٹیٹیو ایگزام کی تیاری کے لیے کارگر ثابت ہو سکتی ہیں۔ ملتے ہیں دوبارہ ایک نئی ویڈیو کے ساتھ، تب تک اپنا اور اپنی فیملی کا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔